जोधपुर नागौर जावो, नागौर रोड माथे, नागौर सूं ठीक 17-18 किलोमीटर पहला एक खरनाल गांव है। जठे गोविंदराव जी रा धोरिया जाट रहता हा। एक बार गोविंदराव जी धोरिया आपरो पूरो परिवार ले पुष्कर जी रो नावण करण वास्ते रवाना हुया। पुष्कर जी 68 तीर्थों रो गुरु है, तो देखो पैदल रवाना हुया है। मार्ग में पनेर निवासी रायमल जी मूथा जाट, वे भी आपरो पूरो परिवार सुधो पुष्कर जी रो नावण करण जावे हा। मार्ग में भेंट हो जावे। 2-3 दिन तक आपस में भेळा रह्या। पुष्कर जी रो नावण कीनो और आपसी हेत हो गयो। इण आपसी हेत ने हमेशा हारू, हमेशा रे वास्ते आबाद राखण सारू आपस में हगा हो गया। रायमल जी मूथा रे छोटी सी बाया ही, पेमल नाम हो। अठीने गोविंदराव जी धोलिया रे छोटो सो लड़को तेजल नाम हो। पुष्कर जी रे घाट रे माथे के फेरा खणा किया। पुष्कर जी रो नावण कर आप आपरे घरे आया। एक बार रो समाजो पनेर में काळ पड़ियो। रायमल जी मूथा आपरो धन एवड़ ले परा हगों रे अठे देखो पनेर गोळ आवे है। तो कहे घर में घर खटे कोनी, छोटी मोटी बात रे वास्ते आपस में नाराज हो जावे। रात रे टाइम में रायमल जी मूथा आपरो धन एवड़ ले परा पाछा रवाना हुया। कह्यो हगों, कईं जाणन आयो, पण छोटी मोटी बात रे वास्ते आप लेखो कर लियो, तो एड़ो घर मारे ही है। यो मारवाड़ री कहावत है कि आधी भूख बड़ा झले। रीस खाए परान रायमल जी मूथा आपरो धन एवड़ दे परान पाछा गांव री तरफ प्रस्थान कियो। उण टाइम में देखो गोविंदराव जी धोलिया कहे, इतरा नाराज होन जाओ तो एड़ा हगा म्हाने भळे ही मिलसी, एड़ा जाट भळे मिलसी। देखो केड़े हेत सूं आपस में हगा विया और एक छोटी बात रे वास्ते आपस में रूसणो हो जावे। दोनों रा ही टाबर आवे जावे जेड़ा हुया, पण आपसी रूसणे रे कारण आवा जावी नी हुई। गोविंदराव जी धोलिया रे तेजल हेंगाऊं छोटो लड़को हो, घर में कमावण वाला घणा ही हाँ। तेजू ने कदी खेत में काम करने रो काम नहीं पड़ियो। एक बार देखो गहरी नींद में तेजल हूतो है और तेजू री माँ मन में विचार करे, मेरो बेटो तेजो जाट रो बेटो है और जाट कने खेती रे अलावा और कोई किस्बो कोनी। उण टाइम माता मन विचार कर परो, देखो सूतोड़े लाडले ने हेलो करे है। गाज्यो गाज्यो जेठ ने आषाढ़ कंवर तेजा रे, कोई लगतो गाज्यो होण भादवो। हूतो है किसोड़ी कईं नींद कुंवर तेजा रे, थारे सस्ते बीजे भादरो। बेटा, जेठ और आषाढ़ घोर भरियो, ऊपर भादरवे री मंडोण हुई, गहरी नींद में हूतो। उण टाइम देखो, तेजू माता ने कहे, झूठी झूठी बातों मती बोल माता जननी, मेरे साथीड़ा खेले गोर में। माँ कहे, बेटा, तेरे होय ना हळ खड़े कंवर तेजल रे, अभागियों रा खेले गोर में। हळियो लेने खेत पधार कंवर तेजल रे, बेड़ा रा बेड़ा मोती नींद गई। कहे, बेड़ा रा बेड़ा मोती नींद गई। आज भी कहे कि ओळ ने ओळ पूगे कोनी। उण टाइम में देखो माता ने तेजल कहण लागो, कुण तो मारे भातो ल्यासी माता जननी, कुण ल्यासी बळदो नीरणी? भातो तो भोजाई ल्यासी कुंवर तेजा रे, बेन ल्यासी सर बळदो नीरणी। कठे टंगी मारी रास पिरोणी मायड़ जननी, कठे बंधिया बेल्या सोरठा? खूंटियों टंगी थारी रास पिरोणी कुंवर तेजा रे, बाड़े में बंधिया बेल्या सोरठा। कोंकड़ जाय सिवाड़ियो कुंवर तेजा रे, सिवट मनावे है बेटो जाट रो। देखो गणपत देवता ने मनावे है और जा परो दोकली धोरों में हलोतियो करे है। बाया बाया मोठ ने जवार कंवर तेजा री, धोकळिये धोरा में बायो बाजरो। भरी भरी 20 हळाइयों कंवर तेजा री, गोर री भेळा हळिया थामिया। 20 हळाव भरे, अठीने गोर री भेळा हुवे, जुंवारे रो टेम होए, बळदों ने खोले, एक गेंद नाम रो तालाब हो, उण ऊपर ऊभो रे बळदों ने पाणी पावे। पण जिते ने ना तो कोई भातो लेन आयो, ना ही कोई बळदों रे नीणी आई। तेजो मन में विचार करे, क्योंकि आज कदी खेत में काम कीनोड़ो हो कोनी, काठो थाक्योड़ो तेजल मन में रीस भरियो थको, देखो भाते री और बळदों रे नीणी री बाटो जोवे हो। जितेक ने तो भोजाई सा भातो दियोड़ा ढलिया। भोजाई ठेठ पहुंचे तो तेजल केवण लागो, बेलिया भूखा रात रात बिना कलेवे तेज, भावज थांसूं बीनती कठे लगाई जेज। मोड़ो घणो कियो, बळद रात रा भूखा और बिना कलेवे तेजल आयो हो। उण टाइम देखो भोजाई सा कंवरों ने केवण लाग्या, मण पीसियो मण पोयो और मंडो रोंदियो खाटो खीचड़ो। आई हूँ लारे री लार दौड़ती कंवर तेजा री, नैनकी ने छोड़ियो हींडे रोकतो। एड़ो कांई भूख भूगोल लाडिया देवरे, थारी परणी बैठी है साथे। मण बिरो पियो, मण बिरो पियो, खाटा खीचड़ा रोंद परान दौड़ी दौड़ी लारे आई हूँ। नैनकी बाबू ने बोबो को दियो नी। उण उपरांत अठे तू किने माथे जोर करे, जा। तेरी परणी रे हाथ रा फुलका जीमी जकी सासरे बैठी है। तो देखो भोजाई के कहे, मण पीसियो मण पोयो और मंडो रोंदियो खाटो खीचड़ो, आई हूँ लारे री लार दौड़ती कंवर तेजा री, नैनकी ने छोड़ियो हींडे रोकतो। एड़ो कांई भूख भूगोल लाडिया देवरी, थारी परणी बैठी है सासरे। जा उणरे हाथ रा मोहना फुलका जीमी। तो देखो, भोजाई सा रा बेवण कंवरों रे काळजे में पार हुया, हाथ में पिरोणी उण टाइम फेंक दे। आ ले थारी रास पिरोणी भावज म्हारी, फुलका तो जीमूंला प्रेमा रे हाथ रा। अब भोजनिया प्रेमा रे हाथ रा ही जीमे। तो देखो, रवाना होते टाइम तेजल बैलियों ने के भोळावण दे है। हरियो हरियो घास थे खाजो बैलिया म्हारा हो, पाणी तो पीजो गहन तलाव रो। हरियो घास खाजो जिन गहन तलाव रो पाणी पीजो। तेजल जाट आपने हळ खड़िया जगह खड़ दिया। इतो कहन रीस भरियो, उमंग भरियो तेजल घरों री तरफ प्रस्थान हुयो। तो देखो, माता पूछे तेजू ने, दोपहर रो घर क्यों आयो कंवर तेजा रे, कांई तो फाटी थारे हळ री हाल री। तेजू कहे, नहीं तो फाटी हळ री हाल मायड़ जरणी ये, नी तो टूटियो हो नेगत गागड़ो। भावज मोने मोसा बोलिया माता जरणी ये, लागा हा कटारी जो काळजे। भाभी सा रा बावण काळजे में पार हो गया। जिते ने भोजाई सा आपरा खड़ा वे जावे, मन में विचार करे, माता हाको करी, क्योंकि तेजल ने रिसा दियो हो। तो देखो, तेजू रे बे बाण, शब्दों रा बाण काळजे में पार हुया। शब्दों रो घाव घणो मरम किया करे है। पाटा पीर उपाव तन लागा तरवारिया, भरे जीभ रा घाव रति नी औखद राजिया। तलवार रे घाव रो औखद है, लेकिन शब्दों रे घाव रो औखद कोनी, क्योंकि इणो मरम ऊंडो घणो वे है। शब्दों मारिया मर गया और शब्द ही छुड़िया राज, जिके शब्द उतारिया उणरा सरिया काज। इणे कारण देखो शब्दों रो घाव काळजे पार हो गयो, कलेजे तीर चुभ गयो। और तेजल जरणी ने पूछे है, कठे करी म्हारी सगाई मायड़ जरणी ए, कठे परणायो पीळे पोतड़ो? गांव पनेर करी सगाई कुंवर तेजा रे, बाबे जी परणायो पुष्कर री पेड़ियों। पनेर गांव में तेरी सगाई हुई और पुष्कर जी रे घाट रे माथे बाबे जी फेरा सुणाया हा। उण टाइम तेजो रीस भरियो कंवर भाभी सा ने हेलो करे है, देखो भोजाई सा ने, मेड़ी हूँ नीचे पधारो नी, भावज म्हारी हो, मोरचियो कढावतो जाऊं सासरे। थे मोटा भोजाई हो, मोरच कढान रवानो कर दो। उण टाइम में देखो भाभी सा कहण लागा, तेजल, थारी एक ही बहन है राजल, जो कि पनेर गांव में जोगाराम जी ही आगरट परणाई ही। जावतोड़ी बाई री पीठ देखी, पेमल रो मुखड़ो पाछो नहीं देख्यो। बा सासरे में बैठी पीवर रा हडा वडावती वेला, जा तेरी बहन ने लेन आ, पछे जाइजे सुरंगे चास्ते। तेजू कहे भोजाईसा ने, भावज ने नहीं, बहन ने लावण ने भावज बड़े भाई ने मेलो, तेजू तो हरक्योड़ो जासी सासरे। बहना राजल ने लावण वास्ते मोटे भाईसा ने मेलो, तेजू तो हरक्योड़ो ससुराल जावेला। उण टाइम भाभी सा कहे, भाभी जी ने अगर मेलो तो कोटड़ियां हूनी लागे और भंवर जी बिना हूना माळिया, जाणो थाने ही पड़ेला। तेजो जी केवण लागा, एड़ो कांई बणाव कीनो भावज म्हारी है, बाई राजा रे होणे पहला जाऊं, बाई राजा रे होणे हूँ पहला जाऊं। तो देखो, नमस्कार कर माता ने गणपत देव मनाय, तेजल रथ रोक्यो और गांव तनेर जाय। अठों तनेर रवाना हुए। वठीने बाई राजल रोज रा हडा वडावती और देखो कागला ने कहती ही, कागा थारी बोली मीठी लागे, थारी सूरत प्यारी लागे, आज भाई उड़ जा रे पीरों पीरो आवे तो। कागा कागलिया, सोने हूँ सोंच बंधाऊं, हीरे हूँ पोंख जड़ाऊं, पगों बंधाऊं नेवर पाजना, कोई जामण न जायो बीरो घरे आवे तो। पण पीवर रा हडा कम ही उड़ता। आज देखो बाई राजल डागलिए सड़े ने नीचे उतरे, उमंग भरी थकी, हिवड़े में उत्साह भरियो थको, आपरी नणद बाई ने देखो, आज राजा के है। डावी डावी आंख फरुके नणदल बाई आओ, डावे तो बोले कंवळ कागलो, के तो जामण नो जायो बीरो घरे आवे नणदल बाई, नहीं तो बाबोसा होणे आवसी। आज डावड़ी आंख फरुके है और डावे कंवळ कागलो बोले। ओ सुगना हूँ या तो बाबोसा घरे आई, या कोई मेरो जामण नो जायो बीर मने देवण आवेला। उण टाइम देखो नणद बाई केवण लागा, झीणी झीणी उड़े गुलाल भावज म्हारी, पहले तो दिखे धोरे ढाल में कोई गुलाल उड़तो आवे तो जरूर है। जिते कने तो तेजो जी पहुंच जावे, बहनोई सा रामा सामा कर और राजा बाई री सासू जी ने कहे, आपने मेरी माँ पगे लागणा कहा है। तो देखो हैंग मेल रामा सामा करतो थको, बहन राजा रे बारे में पूछण लागो, म्हारी बाई राजा कठे है? तो देखो कैसी तो मैं कहे, बा बैठी रसोई में। तो उण टाइम बहन और बीरे रो मिलणो हुए, जद बाई राजा रे नैणों रे मांय मोह रा आंसू छलक जावे। भाई रे गले में हाथ घालती थकी डसूका भरने रोवा लागी राजल। और देखो बीरे ने आज केवण लागी, बीरा थने डागलिए सड़ जोयो, थने मेड़ी सड़ जोयो, मेरी आंख्यां प्यासी ही पीवर के रस्ता मायने। म्हारी आड़ोसण पाड़ोसण, म्हारी देवराणी जेठाणी बद बद बोले पीवरिया रा बोल, बिण कारण हूँ दुबळी। इण कारण थाकी थाकी जाऊं। भाई ने भुजाई भूलिया, भूलिया काका बाबा, कोई मेरी मायड़ भूल गई हावण तीज ने, मेरी जरणी ने मूं याद नी आई, जिण सूं मेरे आणो नी मिले। तेजो के बहन, रो मती, माँ मने लेवण ने मेली, तने लेन जाऊं। उण टाइम देखो बाई राजल की खुशी मनावे है। उग्यो म्हारे कासब जी रो भावण, कोई सहस्र किरणों रो सूरज उग्यो, जद म्हारे जामण नो जायो बीरो घरे आवियो। आज रो सूरज सोने रो उगो है, जिण सूं मेरे बीर रो संदेशो पूगो है। यानी घणी खुशी मनावे और वीरे रे वास्ते देखो तरह तरह रा व्यंजन, भोजन सामग्री री तैयारियां करे है। उण टाइम में देखो वीरालाल कहे, बैना ए फलका और भोजनिया पनेर निवासी रायमल जी मूसे री बेटी प्रेमा रे हाथ री जीमूंला, पहला कोनी जीमूं। तो देखो, तेजो पूग्यो गांव में ले बैनड़ ने साथ, हरख बधाइयों बंट रही बड़े प्रेम के साथ। तेजो जी बैना ने ले परो पाछो खरनाल पहुंचे, बाई राजा ने कहे बधा परान घरे लिया है। तेजो जी भाभी सा ने केवण लागा, मेड़ी ओ नीचा पधारो नी भावज म्हारी ओ, मोरचियो कढ़ावतो जाऊं साथे। उण टाइम देखो भोजाई कहे, बाबे जी ऊं नाराज होन किया, रायमल जी, इण कारणूं आप मत जाओ और म्हारी छोटकड़ी बहन आपने परणा दे हैं। तो देखो भाभी सा के कहे, एड़ो कांई बणाव कीनो कुंवर तेजा रे, बहनड़ परणा दूं म्हांसूं छोटकी। तेजो जी कहे, बहनड़ थारी बड़े ठिकाणे दीजे, भावज म्हारी है, तेजो तो हरिपुर जासी सासरे। बहन थारी कोई मोटे ठिकाणे दीजो, या मेरे मोटे भाई से ने परणाजो, तेजो तो हरिपुर आपरे ससुराल से। तो देखो तेजो जी एक जोशी ने बुलावे है और कहे, गाडो भर दूं धोन सूं, रोकड़ रुपया भेंट, तीजों पहली पूगणो गांव पनेरो ठेठ। एड़ो मोत काढ़ दे। जोशी आपरा पोथी पानड़ा, वेद पुराण, टीपणा खोल परान देखो केवण लागो, मोरतियो पतड़े में कोनी, सिर पे कोपियो राम जी, धोली तो दिखे है तेजल देवली। इण टेम रे मोय, इण बेला रे माथे भगवान रामचंद्र जी रो कोप है, कोई भी कीनड़ो सुकृत कार्य पूरो नहीं हुवे, इण कारण आप रुक जाओ और आवतरी तीजों ने जाइजे सासरे। तेजो जी के महाराज, बिना मोरती जातो रहूं, पण पाछो आन तेरी खाल काट ले, मेरो नाम तेजो जाट है। जोशी हाथ जोड़तो थको देखो सूरों ने केवण लागो, जोशी मारे हूँ धर्म डिग जावे, कुंवर तेजा रे आवतरी तीजों ने जाजे सासरे। ब्राह्मण मारे हूँ आपरो क्षत्रिय धर्म घाटी, इण कारण आवतरी तीजों ने ससुराल जाजो। तो देखो तेजो जी बना मोरती आपरी लीला नाम री घोड़ी रे माथे हंज मांडे। लीला ए मेले में बिके जेड़ा घोड़ी नहीं ही। या तो राम कंवर जी रो लीलो घोड़ो, या मेड़ी रे धर्मी गोग सिवाण रो लीलो घोड़ो, या रावल मालदेव जी रो घोड़ो, या राठौड़ पाबूजी केसर कालमी, और या वीर तेजो जी री लीलण, जिणरी एक शान निराली ही। शक्ति रूप है घोड़ा। तो देखो लीला रे पागड़े पग दे बिण टाइम शक्ति माथो गुण है। और आंख्यां रे मां टप टप आंसूड़ा पड़ण लागा। माथो धोन और लीला देखो पांच पग लिए पाछे हिके है। तेजो जी इण बात ने समझ गया के पाछो ई खरनाल रा रूंखड़ा शायद ही देखूंला, पण देखो भोजाई रा बाण कालजे पार है, इण कारण सूरो ढब नहीं सक्यो। और लीलण ने कहे, लीला देख, मैं तने किती तेरी सेवा कीनी, कितो तने दाणो चुगावतो हो, और आज काम री बेला में तू नटे। उण टाइम देखो लीलण रवाने वे, जद के कंवारी कन्या आन सींक री, बिल्ली आन रस्तो काट्यो, मोरिया कुरलावण लागा, गायां चौबाड़न ढूकी, गांव बारे निकलती विधवा लुगाई लकड़ी रो भारो ले हमें आई, एड़ा एड़ा अपसगुन हुया, पण सूरो डब्यो कोनी। और दोपहर की टाइम में पनेर पूगे है। तो पनेर देखो बागों रे मांय जा परो अन बाग रे बनमाली ने हेलो करे है। खिड़की तो बागों री खोलो, खोलो बनमाली, ओ बारे तो भीजे बेटो जाट रो। तेरे बागों री खिड़कियां खोल, एक जाट रो बेटो बारे भीज रियो है। उण टाइम देखो माली केवण लागो, कूंचियो म्हारे हाथ नी, हुणजो कंवरा, ओ कूंचियो तो लेगी है घर री कोरड़ी। म्हारे कने चाबियां कोनी, ए चाबियां घर री धणियाणी कने है। देखो बगीचो, बाई रो बगीचो बाजतो हो, यानी इणी चाबियां पेमल गोरी कने ही। उण टाइम में देखो तेजो जी माली ने केवण लागा, ओ ले ले 7 रुपया वनमाली रे, थारे परणी रे घड़ा दे फुलबटियो टेवटो, तने 7 रुपया दूं, तेरी परणी रे 7 तोला रो तिमणियो घड़ा दीजे, पण बेटी का बाप आडो तो खोल। उण टाइम देखो माली रिश्वत ले, आडो खोल दे। और तेजो जी बाग में प्रवेश करता थका लीलण ने बागों रे मांय छोड़े और आप विश्राम करण लागा। तो कहे, चोर की छाती काची वे। माली दौड़े दौड़े जान देखो बाई जी आगे पुकार करे है। पेमल आगे, कीनो थारे बाग रो उजाड़ पेमल बाई, ई परदेसी पंछी रे घोड़ी ढाल दी। एक परदेसी असवार आन बाग रो उजाड़ कियो है और घोड़ा छोड़िया है। उण टाइम में देखो पेमल आपरी भोजाइयों ने केवण लागी, वेगी जाओ बाग में, थे भावज म्हारी हो, साथे दे जाओ जाजो झूलरो, निगे करो आदमी कुण है। 19-20 वा कंवर जी महाराज वीर तेजो जी तो कठे नहीं पधार जावे। तो देखो पणियारियों रो झूलरो बेवड़लो माथे भरोड़ो, बीचों बीच पेमल खुदो खुद पणियारियों झूलरे रे भीड़ी। और आपरा देखो, वो पणियारियों झूलरो एक परदेसी पंछी ने वांरी ओळखाण पूछण लागी। कांई थारो नाम, कांई थारी जात, किन्ने आया हो सिकरत पावणा? तेजो जी के नाम तेजो, जात धोळिया, गांव खरनालियो, बोली बोलूं मारे नागण देश री, रायमल जी मूं तेरे आयो हूँ सिकरत पावणो। उण टाइम बे कह, देखो बाई जी, ए तो जीजू जी हा। उण टाइम देखो तेजो जी री परीक्षा ले है बे पणियारियों, के मारे में पेमल किया है थे पहचान सको। जद तेजो जी महाराज एक पेमल री ओळखाण बतावे है। बावां तांई सुड़लो सवेर, हाथ में हथफूल जी, काली तो कांठली पेरे कांसली, बेवड़ले रो भार माथे बरस 20 ने 21 जी, पग सूं ढोकरा पे गजबन घाघरो। आ पेमल री ओळखाण बतावे, पेमल ने शर्म आ जाए और पणियारी झूले में निकल परान घरां में सिधावे। बे पणियारियों वीर तेजो जी ने, जीजो जी ने कहण लागी, आप भी घरे पधारो। तेजो जी के आप हालो, हूँ आऊँ हूँ, क्योंकि दिन बदिया पहला पहला पावणा आवता कोनी। एक एड़ो रिवाज हो कि दिन बदिया पावणा पहला घरे आवे तो हऊ मत जावे। आतोणी कोई हऊ मती कोनी, पण एक मारवाड़ री मर्यादा ही कि दिन बदिया पहला पावणा नहीं आता। अठीने दिन बदे, तेजो जी लीला ने पागडे पग दे, थोड़ी लीला री लगाम ने खेंचे, उण टाइम लीलण हवा रे झोंके रे तो झोंपा भरण लागी। और आगे सासू जी गाय दुवे हा, लीले नी टापा सूं गाय भिड़की, नेजनो तोड़ा दियो, दूध ढोला दियो, लात लगाई दीवी। और सासू जी रे मुंडे में शब्द निकलियो, कुण है रे काले रो खादड़ो, मारी गाय भिड़काई। क्योंकि लीलण चलती बठे धरण में थोड़ो धरको पड़तो हो। और लीलण ने टापा सूं गाय भिड़की। जद सासू जी रे मुंडे में शब्द निकलियो, कुण है रे काले रो खादड़ो, मारी गाय भिड़काई। उण टाइम तेजो जी देखो, आपरी घोड़ी ने कहण लागा, आई ज्यों ही पाछी घिर जा, घिर जा लीला मारिए, नुगरों री धरती में बसो नहीं करूं। इण नुगरों री धरती में पग देवणे को धर्म कोनी। आयोड़े आदमी री तो आवादर करे। सासू जी के कंवर जी ने देख्या कोनी और मैं कह दियो मने माफ कराओ। तेजो जी के क्यों झूठ बोलो, ओळखण तो कही हो। देखो एक होनी बलवान ही और मुंडे में शब्द निकल गयो कि कुण है रे काले रो खादड़ो, मारी गाय भिड़काई। तेजो जी घोड़ी लगाम ने पाछी खेंच तक पाछी घुमा दी। आ पूरो मोटा परिवार घोड़ी री लीला री लगाम ने बिलूम गयो, लेकिन पूरो ढगो कोनी। अठीने भौजाई सा रा बाण और अठीने सासू जी रो श्राप, बीच में सूरमो अटक्यो खड़ो है। उण टाइम में पेमल इण बात ने भूल गई कि मेरे पीर रो भाई तो बैठो है, मूं जान एक परदेसी पंछी हूँ, कीकर बात करूं, लाज शर्म ने छोड़ और आपरे पिया रे लीलण री लगाम ने पकड़ती थकी, डसूका भरती थकी, हाथ जोड़ परीन कहवण लागी, डूंगर पर डोंडी नी है, में अंधारी रात, पग पग कालो नाग भमे, थे मती सिधावो नाथ। डूंगर माथे डोंडी कोनी, आ एक माथे में अंधारी रात, पग पग माथे काला नाग भमे, थे मत सिधावो नाथ। एक अबला री अरदास ने मान लो। तेजो जी ढब जावे और अठीने दिन उगे, उत्तर दिशा हूँ एक लासो नाम री गुजरी कूकती, कळपती, कलझल करती, लटियां तोड़ती, केस बिखेरती आवे। तेजो जी रो नाम ले लेन पुकार करे, जीजा जी, हाय तेजो जी, मूं लूटीज गी, गायों री गोर ने मैंने खाली कर दी, वासड़िया बाड़ा उबारड़ा। तेजो जी के भाई, आ गुजर मारो नाम कठे हूँ जाणे, जिते ने तो गुजरी पहुंच जावे। तेजो जी के तेरी गायों ने मैणा चोरटा ले गया, जान गांव रे बांबी ने कहे कूक रो डाको देई, गांव रा राजपूत चौधरी क्षत्रिय वीर गायों री बार चढ़ी। हूँ तो एक परदेसी आदमी, और मने तू कांई सुणावे है? लासो गुजरी कहे, गांव रे राजपूत चौधरी भेळी होन म्हारी गायों कढाई है। आप लाओ तो गायों पाछी आई, नी तो बिलखी रहती गायों। मैंने गुजरी छोटा छोटा बाछड़िया खूंटों रे माथे ऊभा बंधोड़ा रंभावे है और दूधारू गायों ने मैंने घेरी है। इण कारण आप लाओ तो गायों पाछी आई, नी तो बिलखी रहती गायों। मैंने गुजरी गायों रो नाम लियो, गायों ने मैंने घेरी और बाछड़िया बाड़ा में खूंटों रे माथे ऊभोड़ा रंभावे है। उण टाइम रे में देखो, क्षत्रिय खून रे में थोड़ो करंट आयो और रंग भीनो तेजल रोष भीनो हुयो। दिल ने माथे हंज मोड़ता थका ई धरणी ने प्रणाम करे कि हे माँ, तू मोटी है लाखी बोने री लाज। आज गौ माता री रक्षा तने करनी है। और उठते टाइम में सूर्य ने प्रणाम करे कि हे करणीधर किरदार बिसंबर नाथ, तू हैंगों ने देखवा वालो है, तो छोटे छोटे बाछड़ियों री, इण गौ माता री रक्षा आज तेरे हाथों है प्रभु। इण प्रकार हूँ देखो वीर तेजो जी गायों री वार में चढ़ाई करे है। तो रवाने होते टाइम माथो धोण पुराण सूरमो कहे, मने एक बात रो अचुंबो है, इण पनेर की धरती में कोई मायड़ पूत नी जायो, जो कि गऊआं री वार सड़े, हैंग घटियों रा फेर नाल घिरे बैठा चुलमो पिए है। उण टाइम में पेमल आपरी घोड़ी री लगाम ने पकड़े, हाथ जोड़न केवण लागी, मैं ही भिली आ दूं, झगड़े री बेला घोड़ी दाबूं। तेजो जी के, पेमल गोरी, झगड़े री बातों बुरी वे। सूरा तो जूंझे ने कायर काम सी, बटे सूरवीर जूंझे ने कायर काम। थे घरे ही रो, गायों घेर पुरवन पाछो आऊं हूँ सुरंगे सासरे। अगर गायों री वार में मेरो काया कुर्बान होगी, तो मेरा सेनाण कोई ओठी लान अठे हाजिर कर दे, बाकी तीसरो मेरे कन जवाब कोनी। इतो कह परो देखो सूरमो वीर तेजो जी महाराज लीला री लगाम ने ढीली छोड़े, लीलन देखो पांवडा भरे है। तो जिन टाइम में लीलन चलती, जाने यूं लागतो एक बार तो पाताल में उतर जा ही और दूजी बार जाने कोई होर चांदे तक पांवडा भर ले ही। इण प्रकार हूँ देखो आकाश मार्ग रे मोय शक्ति उड़ान भरे है और मार्ग रे मोय देखो एक ओगो, ओगे रे मोय लकड़ियों भरी कियोड़ी री ओगो लागोड़ो, आग लागोड़ी, बिने मोय एक कालो नाग जले। बाहर निकलने री कोशिश करे, लेकिन भारी शरीर होने रे वजह नाग बाहर निकल नहीं पावे और तड़फ रियो है। वीर तेजो जी ने मन में दया आयगी, बेचारो जानवर है और बिने बचावणो मेरो धर्म है। लीले ने रोक भाले री नोक सूं बारे काढ़े, नागराज तेजो जी ने एक मिनख रूप में कहण लागो, म्हारी गत मिलती देही ने दाग लगायो, सुण सावत सूरा हाथ थारे कांई आयो, मेरे इण सर्प जूणी रे किनोड़ो पापां सूं, इण सर्प जूणी सूं मेरो मोक्ष हो, ने मने बाहर क्यों काढ़ियो? तेजो जी कहे, तेरी बची दाखणी जान क्यों करे साला, गुण करता औगण माने तो वासन काला। एक तो तेरी लाखणी जान बची ने एक गुण औगण माने। नागराज के, लगी बदन में आग कही नी जावे, म्हारी गत मिलती देही ने दाग लगायो, सुण सावत सूरा हाथ थारे कांई आयो, मने बाहर क्यों काढ़ियो, म्हारे ओ दागो क्यों लगायो? उण टाइम देखो तेजो जी केवण लागा, डोंडी सूं दूर सिरक जा, सिरक जा वासंग राजा री लीले नी चापों मार्यो जावसी। रस्ते में डावो जीमणो हो जा, नहीं तो लीले नी चापों मार्यो जावेला। उण टाइम नागराज देखो हजारों क्षण करन वीर तेजो जी दर्शन लागो। और देखो नागराज कहे, इतो गर्व भरियो क्यों बोले कुंवर तेजा रे, गटको तो कर लूं लीलन साथ में, एक झड़ापर में लीलन सहित गटको कर लूं। उण टाइम में तेजो जी समझ गया कि वो साधारण नाग नहीं है, साक्षात सर्प रूप रे मांय म्हारो काल प्रगट हुयो है और सासू जी रो श्राप आपरी नजरों आगे फिरण लागो। जद देखो वीर तेजो जी नीचे आवे, ओळी दोळी परखवा दे नागराज हूँ कौल करे है, हे वासंग राजा, गायों री वार में सड़ियो हूँ, छोटा छोटा वासड़िया बाड़ा में ऊभा रड़ावे है, गायों घेर पाछी लान वासड़ी तक मेल दूं, तो मेरे मिनख जमारे में आयोड़े रो मोक्ष जाई, नहीं तो जमारो आयल जातो री, इनका मने छुट्टी दो। और गायों घेर परो अन पाछो आपरी बांबी माता ने हाजिर होती है। नागराज के धन्य सूरवीर तने, ताई एक बैरी रो आदर कियो, जा तेरी झगड़े में विजय श्री वेला। तो देखो नागराज कने हूँ करारा कौल करतो थको सूरवीर अठे आगे बढ़े है। गोंगरोट रे भाकरा में मैणों ने ललकारे है, लीले ने ले जा अपनी देखो आडी फेरे। उण टाइम वो मैणों रे मों हेंगों बूढ़ियो मैणो तेजो जी ने कह, तेजा, हूँ तेरे मामो लागू हूँ। पुष्कर जी रे घाट रे माथे तेरी माँ मेरे हाथ रे डोरो बांधियो, इण कारणों आधी गायों ले जा, आधी मामे छोड़ दे। तेजो जी के मामा, तेजो कोई काची माटी रो बणोड़ो कोनी, गायां तो हारी ले जी, अगर गायां दूं तो सारणो भाटो ने दूं बासड़ी हमेती, बाकी मामे रे हाथे तो तलवार और भालों री बनवारों खेलूं। बूढ़ियो मैणो के मर्जी तेरी। जोरदार घमासान युद्ध छिड़े। आमने सामने री लड़ाई रे मो वीर तेजो जी रे हाथों 150 मैणों रो खखाल होवे, रगत रा नाला बे, धरणी यूं लाग रही है जण कोई लाल चुंदरी ओढ़ी वे। आखिरी दम तक लड़तो थको सूरवीर गायां ने घेर परो अन पाछो बड़े है। उण टाइम में लीले नी होने रे माथे बैठोड़ो, लीले नी पीठ माथे बैठोड़ो सूरवीर यूं ओपे हो, जोणे कोई आप ही कोई रंगीन चुंदरी ओढ़ी वे, आपरे शरीर रे रगत रे टपकों सूं, आपरे शरीर रे रगत रा टपका लीले ने होने में सूं माथ धरणी माथे पड़े हा। उण टाइम में धरणी खुद ने निहाल हमझे ही। जोणे कोई आ धरती बोलन कहे, धन्य सूरवीर, वा रे गोभक्त, वीर सपूत, तेरे रगत रे टपकों सूं आज हूँ निहाल हो रही हूँ, आज हूँ पवित्र हो रही हूँ। इण प्रकार हूँ देखो, माथ धरणो लागलो, गोभक्त वीर सपूत तेजो जी महाराज गायों ने घेर और गुजरी रे गोर तक पूगता थका गुजर ने हेलो करे है। आ ले थारी गायों लासों गुजर रे डंबाती गाय ने मेल दे बासड़ा। गुजरी आन के गायां तो हारी आई जीजा, म्हारे वो लारे छोड़ियो कोणो केरड़ो, हारो रो हिरताज म्हारो बासड़ो। गायां तो हारी आयगी, लेकिन एक कोणियो टोकड़ियो लार रह गयो, जको हेंगो हिरे हो। तेजो जी के आई जो ही पासी घिर जा, घिर जा लीलन, म्हारी ए लोही री टठाई मोंगे लासो गुजरी। आ गुजर म्हारे रगत सूं धापी कोनी, इण कारणों आए मार्ग पासी पड़ गया। तो देखो लीलन ने पासी रवाना करे। दूजी बार ही लड़ाई रे मो आपरो शरीर भाला हूँ बींधीज जावे, भाला शरीर में आर पार वे, खून हूँ लथपथ होयोड़ो वीरवर, कोणी टोकड़ी ने मैणों रे हाथों कढा ले और कोणी वासड़िया ने ले परो देखो गुजरी ने हेलो करे है। ओ ले थारो कोणो केरड़ो लासो गुजरे, हारो हिरताज थारो बासड़ो। गुजरी के गायों तो सारी आई जीजा म्हारा ओ, नहीं तो बिलखी रहती गायों बिना गुजरी, भल पधारी आप पनेर के मांय, नहीं तो गायों बिना बिलखी रहती गुजरी। तेजो जी के आई जो ही पासी घिर जा, घिर जा लीलन, म्हारी है वसनों रो बंधेड़ो चालूं बांबी सांप री। वसनों रो बंधेड़ो देखो सरप री बंबी रवान हुवे है। तो देखो कठे घर, कठे ससुराल और कठे वसनों रो बांधेड़ो सरप री बंबी री माथे वीरवर रवान हुवे है। देखो उणने कहे वीर सपूत गोभक्त। देखो आपरा कौल पूरा करे है। आगे जान देखे नागराज हूतो है और नागण पोरा दे। तेजो जी महाराज आपरा नागण हेलो करे। झटके सूं जगाव नाग भोली नागण, ए तेजल घूमे बांबी सांप री। तेरे पिया ने बेगो जगाव, सरप री बंबी रे माथे तेजल घूम रियो है। उण टाइम देखो नागण कहण लागी, वाह ओ धन्य सूरवीर तेजो जी, एड़ा एड़ा वीर सपूत, भले ही कठी गायों री बार में आडा आई, इण कारण आप काल रे मुंडे मत जाओ, जाओ मैं थाने जीवत दान दूं हूं, नागण कहे। तेजो जी कहे, तू मने दान दे, थे मने कोई साध स्वामी जोणियो? जिण सूं तू मने दान दे, तेरे पिया ने जगाव, नी तो भाले री नोक हूं जण रेड़ बैठो करूं। उण टाइम में जूंजल खाय ने वासंग राजा देखो बैठो वे। और कहे, धन्य सूरवीर, तैं तेरो पोल आबाद राख दियो। पण कठे थारे डंक भरूं कुंवर तेजा रे, कठे घालूं म्हारो बैठणो, थारो तो कठे शरीर जगह जगह भाला लागोड़ा, इण कारण म्हारो बैठणो कठे जमाऊं, कठे थारे डंक भरूं। और कंवारी जगह रे बिना कालो डसे कोनी। जद तेजो जी कहवण लागा, जीवड़लियां डंक भरो वासंग राजा हो, दिन ने होने में घाल दो बैठणो, भालो नीचो करूं हूं। लपटीस परा ने ऊपर आ जाओ, लीलन ने होने में बैठणो जमा, और इन जीवड़लियां रे डंक भर लो, आ जगह कंवारी है। उण टाइम देखो नागराज ऊपर चढ़े, वीर तेजो जी ने देखो कई वरदान दे है, जाओ वीरवर, आपरे नाम री तांत ही बांधणे सूं काले रा खादोड़ा मर्द जिंदा वेला, और अनेक तरह रा वर देतो थको नागराज डसबा री तैयारी करे। उण टाइम में एक आसू नाम रो देवासी, जिणने तेजो जी बुलावे है, भाई आसा, अब की में काम आवे बो ई भाई है, ए मेरा सैनाण रायमल जी मूसे री बेटी पेमल रे हाथों सौंप दीजे और म्हारा आखिरी संदेश दे दीजे कि घड़ी पलक रो तेजल पावणो। ये तो कह लीलन घोड़ी ने कह, लीला, एक बात भी म्हारे मन में रही। ये तो कह परा न देखो वीर तेजो जी रे आंखां रे मों अश्रु धारा बेवण लागी। और पाछा कहवण लागा, लीलन, मेरे माँ बाप हूं बिछोड़ो पड़्यो बिणी मने गम नहीं, पेमल हूं बिछोड़ो पड़्यो उणी गम नहीं, पण म्हारी बाई राजा ने जिण हेत सूं लेन आयो, पाछी हाथ फेर परी ने बहीर नहीं कर सक्यो, आ म्हारे मन में रही। इण कारण जा लीलन, घर रा समाचार तने देवणा है और मेरी बाई राजा ने कह दीजे कि तेरे बीर रा हाथ पहुंचे कोनी, इण कारण मने माफ करा दे। देखो बहन बीरे रो, बहन भाई रो हेत घणो गाढ़ो हो और बहन ने याद करतो थको वीरवर आंखां रे मांय आंसूड़ा टपकण लागा हा। तो देखो, इण प्रकार हूं आसो देवासी सैनाण ले परा न पमेर आवे है। वीर तेजो जी रे नागराज डंक लगावे, शरीर लीलो पीलो हो, लीलन ने होने सूं मात धरणी गोद में नीचो पड़े है। देखो, आसमान रूपी तंबू के नीचे और धरण रूपी बिछावणे रे माथे सूरमो आज पड़ी है। पाड़े लीलन घोड़ी एक पाखांणी मूर्ति री तरह खड़ी है। आंख्यों रे मांय अश्रु धारा बह रही है। आंख्यों रे आगे टप टप करता आंसूड़ा टपकण लागा, जिणसूं अश्रु धारा सूं पाणी रा खाडा पड़ गया हा। शक्ति देखो धणियों लारे ऊभी रोवे। देवासी ले जा परो ए सैनाण रायमल जी मूसे री बेटी पेमा रे हाथों हूंपतो थको खोळे में नाख परो बठे खड़ो हुई जावे। तो पेमल आपरी साथनियों रे बीच में बैठोड़ी यूं ओपे ही, जणो कोई तारामंडल रो चांद है, जणो कोई कुंज री बच्ची बैठी वे, वे ही पंडेतू कपड़ा पेरोड़ा, बरियों रा कपड़ा पेरोड़ा, हाथ पगों रे मेहंदी लागोड़ी, और देखो आपरी ध्यान मुद्रा में बैठी बे सैनाण देखे बिण टेम पछाड़ खाय परी ने हेठी पड़े। रायमल जी मूसे री पत्थर समान करड़ी छाती, एक मोमबत्ती पलगले ज्यों पलगली ही। बेटी रे माथे ऊपर माथो दे, एक छोटे टाबर की तरह रोवण लागा। उण टाइम में देखो बेटी पिताजी ने कहे, बाबा जी, इतना दिन मूं रूस जावती तो आप गोडे माथे बैठा मुंडे में गिरास दे देन जिमावता। आज थारे गोद री चिड़ी उड़े है, पाछी थारे आंगणिये नहीं आवेला। आपरी माँ ने कहे, माँ, काई बेटी ने तू सासरे री सीख देन घरों रवाना करी, काई बेटी ने सासरे री भुलाण देन रवाना करी, काई बेटी री बाट जोई? क्योंकि रायमल जी मूसे रे एकाएक बेटी ही पेमा। खावणी तीज रे दिन सोरियों लहरिया ओढ़न फिरेला, माँ तेरे आंगणे कुण फिरेला। इण प्रकार हूँ विलाप करण लागी। आपरी सखी सहेलियों ने बुलान के, सखियों, खावणी तीज रे दिन बागों में हींडा घालण जाओ, बिण टेम इण रस्ते मत जाइजो, क्योंकि म्हारी माँ ने मूं याद आ गयो हूँ और बा अठे ऊभी रोवेला। ए तो कह प्रेम के, मने दे दे सत रो नारेळ मायड़ जरणी, परणियोड़े सायबे छेटी पड़ूं। तेरे हाथ रो सत रो नारेळ दे, मेरो सायब स्वर्ग में बाटो जोवतो होला। उण टाइम देखो तेजे जी री सासू पेमल री माता केवण लागी, बेटा इतरो क्यों विलापात करे है? एड़ो तने तेजे जी की सुख दियो हो, इनो ही तेरो बतो ठिकाणो देख। ए शब्द सती ने सहन होया कोनी। और देखो माँ ने कहे, जा माँ वन री रोजड़ी हो जा। तो माँ तो देखो वन में ढल जावे। जावतोड़ी माता ने केवण लागी, दे दे नी माता सत रो नारेळ मायड़ जरणी, परणियोड़े सायबे हूँ छेटी पड़ूं, पण मांगूं तो मळी को देनी, बा तो भीतो डाक दी ही। भाई ने भुजायों रे हाथों नारेळ ले सती पेमल अठों रवाना हुवे है। तो रवाना होती टाइम देखो भगवान ने अरदास करे, बाबे जी री बेल बधजो भगवत म्हारा, भाई ने भुजायों दाड़म दाख ज्यूं। बाबे जी री बेल बधियो, भाई ने भुजायों दाड़म दाखे, दाड़म दाख रा फल बधे ज्यूं फली फूलियो और भलो हुवे तो नारेळ ले परी देखो बठे पूगे। आगे तेजो जी माता धरणी री बिछावणे रे माथे, माता धरणी गोद रे मोय पड़िया है। खोळे रे मोय ले परा और सती विलापात करे, हे महाराज, हे वीरवर, के मेरो चूक देख्यो, जिण सूं म्हारो हेत आगो कर दियो। क्यों म्हारे अतले वेरो पाप लगायो? कंवारी रहती पीपल पूजती, लाग्यो म्हारे हतले वेरो पाप, के मैं एड़ो गुनो कियो, जिण सूं म्हारो हेत आगो कियो, मझधार में बिलखती छोड़ दी वीरवर। हे तेजो जी महाराज, इण प्रकार देखो विलापात करे, पण विकट बनी रे मोय बठे सती रो विलाप करण वालो कुण हो? आखिरी टाइम रे मो आपरे ओढ़ने सूं आंखों रा आंसू पोंछती थकी पेमल सती देखो लीलन ने कहे, हे लीलन, अगर मूं सती हूँ, वीरवर तेजे जी रे प्रति मेरो सांचो हेत है, तो जा, तू मुंडे बोल परा ने समाचार कह दीजे। सुसरे जी ने दीजे पांव धोक लीलन, म्हारी है, सासू जी ने दीजे पगे लागणा। मन में रेगी होरे जी री प्रोळ देखण लीला म्हारी है, परणोड़ो ले जा तो नजरों देखी। सुसरे जी ने पांव धोक प्रणाम और सासू जी ने पगे लागणा कह दीजे। होरे जी री प्रोळ देखणी मन में रही, परणोड़ो ले जा तो नजरों देखती, लेकिन मने मंजूर नहीं ही, इण कारण मूं नहीं देख सकी। पाछी आंख्यां पोंछती थकी के, हे लीला, तू भी एक मेरे समान दुर्भागणी, देखो धणियां रे वियोग रे मो आंसूड़ा टपकावे है, लेकिन बैना तेरो मेरो ओइज भाग हो। इण प्रकार हूँ देखो, लीलन घोड़ी अठों रवाना वे, लीलन ने आवती देखे, बिण टाइम भोजाई सामे दौड़े और देखो भोजाई केवण लागी, अकेली घरों क्यों आई लीलन म्हारी है, कठे छोड़ियो थे देवर लाडलो? लीलन कहे, देवर तो थारो वीर गति ने पायो, भौज म्हारी है, सती हो गई पेमल गोरड़ी। गायों री बार में वीर तेजो जी महाराज वीर गति प्राप्त कीनी और पेमल गोरी लारे सती वेगी। इण प्रकार हूँ देखो, लीलन घोड़ी खरनाली तरफ रवाना वे, लारे पेमल सती वीर तेजो जी महाराज ने गोद में ले भगवान सूर्य तू अरदास करण लागी, हे करणीधर किरतार बिसंबर नाथ, तावड़िया रा धणी, तू हेंगों ने देखण वालो है। अगर हूँ सांचो वीरवर रे प्रति मेरो सांचो हेत हो, हूँ सती हूँ, तो प्रभु स्वर्गों रे मांय मिला दे। क्यों बिसुड़ा घाले है प्रभु? अगर तेरे घर में न्याय होए तो एक किरण रो दान दे दाता। उण टाइम में सूर्य री किरण ऑटोमेटिक टूट जावे और तेजो जी महाराज और सती पेमल री भस्मी एक झाल में मिल जावे। और अठीने लीलन खरनाल पूगे तो देखो, ए समाचार सुणते ही गमगीन माहौल रे मोय हैंग डूब जावे। बूढ़ा मायर बाप विलापात करण लागा, बेटा तेजल, म्हाने आस ही के तेजो आपरे हाथों मने रवाना करी, बेटा मझधार में बिलखता तू छोड़ गयो। पेमल नहीं राजल ने ठा पड़े, मेरो भाई तेजो और मैं हूँ बिछुड़ा किया। तो बा उण टाइम भाई रे साथे हेत रे मांय मगन होयोड़ी थकी, अठीने भाई रे बिछुड़े सूं दुखी होयोड़ी थकी, विलापात करती थकी, अठों रवाना हो जावे। बा इण बात ने भूल गई कि कठे मेरा सास ससुर, कठे मेरो सास ससुर, कठे मेरा बूढ़ा मायर बाप, कठे मेरा नैना नैना पालने में होनोड़ा छोटा छोटा टाबरिया, हैंगों ने भूल परी ने भाई तेजल, भाई तेजल करती लीले ने पूगन अठों रवाना रे। जठे भाई री और भौजाई री भस्मी पड़ी ही, उण ऊपर ऊभी रहे, सूर्य ने हामे मुख कर सूर्य ने अरदास करे कि हे प्रभु, बहन और भाई रो म्हारो हाचो हेत हो, तो हेत रे मांय बिछुड़ा मत कर भगवत, और एक किरण मो दान दे, जिणसूं मेरे स्वर्ग रे मांय मेरे बीर सूं जाय मिलूं। सूरज आपरी किरणों ने संभाल नहीं सक्यो और के ऑटोमेटिक किरण टूटे, जिणसूं भाई री और भौजाई री भस्मी हाथे बाई राजल री भस्मी मिल जावे। तीनों रे जगह माथे ऊपर ऊभी रहे, लीलन घोड़ी सूरज मुख करन आपरो शरीर छोड़ दे। इण प्रकार देखो, चारों री गत एक ठोड़ वहे। इण प्रकारूं वीरवर तेजो जी महाराज री कथा जीवन लीला अठे पूरी करूं हूं। बोलो प्रणवीर तेजो जी महाराज की जय हो, धरणी माता की जय हो, गौ माता की जय हो, सूरों और वीरों की जय हो, दातारों और झुंझारों की जय हो, आनंद और मंगल की जय हो।